जॾहिं बि ऐं जीअं बि सारोड़ियुनि जे बंदि किताब जा वर्क खुलिया आहिनि त ईअं लॻो आहे ॼण कंहिं पोड़े माण्हू जे कुल्हे ते रखियल हड़ जी ॻंढ छुड़ी पई हुजे ऐं उन हड़ में सांडियल सवें रंगीन मणिया हेॾां होॾां विखरी टिड़ी पखिड़िजी वञनि ऐं पोइ ॿीहर उन्हनि खे चिपटियुनि सां चूंडे गॾु करे ॿीहर उन हड़ में सांडिजे। पर उन्हनि सारोड़ियुनि जे मणियुनि खे चूंडींदे चूंडींदे ज़हन समुंड में यादि वीरूं त वरी बि वरण थियूं। जीअं 4 सितंबर जी तारीख़ कैलेंडर ते ॾिसी सिंधी संगीत जी बेबहा तारीख़ में लिखियल हिकु 16.5 सालनि वारे दौर जो पूरो बाब ज़हन ते ईअं तरण लॻो आहे जीअं बाग फुटी वेल सिंधू जी सीर ते फड़कंदड़ सड़नि वारियूं ॿेड़ियूं तरंदियूं आहिनि। हुन अख़्तर नगर पार्कर जे ॻोठ खारसर में खोली हुई ऐं 6-7 वरियनि ताईं कारूंजर जी छोली में मोरनि सां गॾु रादियूं कयूं हुयूं। पर पोइ उहा नंढड़ी हकीमा कारूंजर जी कोर छॾे थर उकिरे अची लाड़ जे लाडले शहर टंडे मोहम्मद ख़ान पहुती हुई जिते संस पीउ नाथे सूमरे खे खंड जे कारखाने में का नंढड़ी नौकरी मिली हुई। देश बदिलियो त नालो बि बदिलियो ऐं हूअ हकीमा मां फौजिया बणिजी वई। हूअं त हीउ कुटुंब असली कच्छी सूमरनि जो हो पर खारसर में कुंभार को कमु करण सबबि खेनि कुंभार सम्झो वेंदो हो। टंडे मोहम्मद ख़ान जी शहरी माहौल में पहुची फौजिया स्कूल बि वञण लॻी त सरतियुनि सां गॾु कॾहिं कॾहिं थाल वॼाए लोक गीत ऐं सेहरा बि ॻाइण लॻी। हूअं आम ॻाल्हाइण ॿोलाइण में संस आवाज़ बिन मुख़्तलिफ़ हो पर जॾहिं हुन को गीत ॻातो त उहो आवाज़ु अहिड़ो सुरीलो ऐं दर्दीलो बणिजी वेंदो हो ॼण हुन आवाज़ में लाड़ी कमनि जो रस ओतिजी वियो हुजे। हुनजे पीउ हाजी नाथे ऐं माउ हाजाणी सतां फौजिया जो संगीत तरफ़ लाड़ो ॾिसी खेसि ॻाइण जी मोकल ॾिनी। शुरू में त हू शादियुनि मुरादियुनि में औरताणे काजनि ताईं महदूद रही पर पोइ हुन मशहूरु ढोलक नवाज़ शाइर ग़ुलाम हुसैन कलेरी खां बाक़ाइदा सुर संजा पिराइण ऐं राग रमज़ूं सिखणु शुरू कयूं। तिन ॾींहं अञा सिंधीअ TV चैनल कोन आया हुआ ऐं PTV ते पहुचणु हमालिया सिर करणु बराबरि हूंदो हो ऐं अॼु जीअं तॾहिं बि रेडियो हैदराबाद सिंध जे तर्जमान स्टेशन हुई पर रेडियो ताईं पहुचण बि हर कंहिंजे वस जी ॻाल्हि कोन हुई। अहसान ज़ोर जहिड़ा सख़्तु सिक्योरिटी वारा अहलकार प्रोड्यूसर ऐं फ़नकार जे विच में दीवार बणियल हूंदा हुआ तॾहिं फौजिया कारो बुरको पाए ईंदी ऐं बंद गेट तां मोटी वेंदी हुई। नेठि हिकु ॾींहुं ग़ुलाम हुसैन कलेरी संस बारे में मूंसां ॻाल्हि कई ऐं मूं प्यारे दोस्त नसीर मिर्ज़ा ते ज़ोर भरियो त उहो हिकु भेरो ज़रूरु फौजिया खे ॿुधे ऐं पोइ जॾहिं नसीर हुनखे ॿुधो त हुनजे अनोखे आवाज़ ते न रुॻो हैरान पर क़ुर्बान थी वियो। आउं दावा सां चवां थो त हिकु राग जे ॼाणू प्रोड्यूसर जी हैसियत में नसीर मिर्ज़ा जेतिरी महिनत ऐं ध्यानु फौजिया लाइ वक़्फ़ु कयो शायदि ई कंहिं ॿिए फ़नकार ते हुन एतिरी महिनत ऐं एतिरो ध्यानु ॾिनो हुजे। हूं त फौजिया रेडियो लाइ पहिरीं जेके कलाम ॻाया हुआ तिन में जुदाई जे ग़म में गुज़री मतां ऐं बेक़दरा क़दुरु न कई को जहिड़ा कलाम शामिल हुआ पर पोइ झुॾे में नई टही जे शाइर मुश्ताक राशिदी सां रचायल रिहाण में मूं पंहिंजे दोस्त शाइर बिलावल ओठे जो फौजिया सां तारुफ़ करायो त बिलावल फौजिया खे पंहिंजी भेण पढ़ाए रो पारायो ऐं फौजिया खेसि भाव चई अजरक ओढायो ऐं कुझु ॾींहं खां पोइ नसीर मिर्ज़ा बिलावल जो कलाम कॾहिं रुसी थो कॾहिं खिली थो फौजिया जे आवाज़ में रिकॉर्ड कयो ऐं शाम 7 वॻे मूं उन दौर जे मक़बूल तरीन रेडियो प्रोग्राम सुरी सांझ में बिलावल जी लाइव ॻाल्हि ॿोल सां गॾु खां साॻे कलाम जी झुंगार सां गॾु उहो कलाम फौजिया जे आवाज़ में आन एयर कयो। शायदि उहा मक़बूलियत जी घड़ी हुई जेका फौजिया खे फौजिया ऐं बिलावल खे बिलावल बणाए वई। चंद मिंटनि में ड्यूटी रूम में अलाए त किथां किथां ॿुधण जा फ़ोन आया ऐं पोइ फौजिया जो ॻायल हर कलाम मक़बूल थींदो वियो। होॾां उहो 1987 वारो दौर कैसेट जे ओज जो बि दौरु हो। सिंध जे वॾे में वॾी मारूफ़ कैसेट कंपनी जे चीफ एग्ज़ीक्यूटिव हसन शाह बि फौजिया जूं हिक ॿिए पोयां कैसेटूं रिकॉर्ड करे रिलीज़ कयूं ऐं फौजिया न रुॻो सिंधी माण्हुनि जी मक़बूल फ़नकारा बणिजी वई पर सिंध जी मुहांगी फ़नकारा बि थी वई। पर असांजे आम फ़नकारनि जी भेट में हेॾी मक़बूलियत ऐं पैसे मिलण जे बावजूदि बि फौजिया में कॾहिं बि तकबुर ऐं गुरूर न आयो। पंहिंजे हुन ओज जे दौर में फौजिया टंडे मोहम्मद ख़ान जे ज़मींदार हाजी मिस्री सठियो सां शादी कई जंहिंमां खेसि हिकु न्याणी किरण जो औलाद थियो
उन विच में कंहिं दुश्मनी सबबि संस घर ते हमिलो बि थियो, जंहिंमें संस हिकु भेण सकीना मारिजी वई, जॾहिं त ॿी भेण आमना ऐं टेई भाइर हाजी अब्दुल्ला ऐं असगर अॼु बि सलामत आहिनि। फौजिया सुमरो 16.5 साल लगातार सिंधी संगीत खेत्र ते बाक़ाइदा सावणी ककर जी छायल रही ऐं पोइ अलाए त खेसि कंहिंजी बदनज़र लॻी या कातबे तक़दीर ईअं लिखियो जो हूअ लगातार बीमार रहण लॻी। पंहिंजे उन ओज में हुन आम फ़नकारनि जा पैसो अजायो ज़ाया कोन कयो, पर उन मां 100 मेह जो वाड़ो बि ठाहियाईं त हैदराबाद में बंगलो बि ख़रीद कयो। पंहिंजी शौकत कॉलोनी वारे घर खे बि संवारियो सुधारियो त कराची में बि फ्लैट ख़रीद कया ऐं पंहिंजी धीअ लाइ बैंक अकाउंट रखण सां गॾु माउ पीउ खे हज बि करायो। वॾो इख़लाक़ ऐं अदब रखंदड़ ही फ़नकारा नेठ गुर्दनि जी बीमारी में वठिजी इस्पतालनि हवाले थी वई। हुन डॉक्टरनि सां गॾु हकीम तबीब ऐं दुआ कंदड़ दरवेश बि आज़माया। हैदराबाद ठठे वेंदड़ रस्ते ते सापा मोरी वेझो हाजी लाल बख्श जमारी वटि बि आख़िरी वक़्त में दुआ ऐं सुती फ़क़ी काण हाज़िरियूं भरियूं, पर कंहिं बि फ़क़ी फ़र्क़ु न कयो। हूअ अॻे सनड़े बदन वारी फ़नकारा हुई, पर हुन बीमारी त खेसि सफ़ा हॾियण जी मुठ बणाए छॾियो हो। आख़िरी भेरो खेसि इस्पताल में ॾिसण वियुसि त वॾी उकीअ सां चयाईं, साईं सैयद आहीं, दुआ कर त वरी गीत गायां। पर सच तां संस हीणो हाल ॾिसी खेसि कूड़ी तसली बि न ॾेई सघियोसि। फौजिया पंहिंजी हयाती में सॼे सिंध जे निढनि वॾनि शहरनि में ॻाइण खां सवाइ सऊदी अरब, दुबई, इंडिया, शारजा ऐं क़तर में बि पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो करे सिंध जो नालो रोशन कयो। सिंधी खां सवाइ हुन ढाटकी, सिरैकी, उर्दू, बलोची ऐं मारवाड़ी ॿोलियुनि में ॻायो ऐं नेठ 4 सेप्टेम्बर 2002 ते असांजी धरती जी ही अज़ीम ऐं अमल फ़नकारा जीवन ॾींहं पूरा करे हमेशह लाइ हली वई। कुझु सालनि ताईं शाइर जुमन अबड़ो मुख़्तलिफ़ शहरनि में हुनजी वरसी वॾे पैमाने ते मल्हाईंदो रहियो, पर पोइ हू बि सुस्त थी वियो। सक़ाफ़त खाते या ॿिए कंहिं इदारे कॾहिं बि फौजिया सुमरो खे यादि न कयो। उहा ॿी ॻाल्हि त फौजिया सुमरो सिंध जी उहा मक़बूल तरीन फ़नकारा हुई जंहिंजी वफ़ात ते सिंध जे केतिरनि माण्हुनि पंजनि ॻोठनि ऐं शहरनि में उज़र ख़ाही लाइ तॾा विछाया हुआ, पर वक़्त जो वाव सदाईं सारोड़नि ते वेसर जी दज़ चाढ़ींदो रहियो आहे।